जगा रे बैगा। भाई हो, मोर मूवी के मुहूर्त फाइनली हो चुके हे। मूवी के नाम हे जगार। काबर कि मैं, मोर फर्स्ट मूवी हे अउ मैं अच्छा करेंव तेकर बहुत खुशी फर्स्ट टाइम। बोलूँ, जरूर बोलूँ। आज साक्षी के परफॉर्मेंस बहुत अच्छा रहिस, जम्मो झन के जितना झन भी एक्ट करे हे, बहुत अच्छा करे हे। बस। तो जय जोहार संगवारी हो, हमन अभी एक मूवी शूट में आए हन, जो कि आज मुहूर्त भी हे अउ आज ओकर मतलब पहला दिन भी हे शूट के। तो चलथन फिर, अब मैं तुमन ला दिखात हूँ कौन कौन आए हन, अउ बाकी मुहूर्त के टाइम दिखाहूँ सब झन ला, कौन कौन हे, कौन कौन नहीं हे। तो अभी मैं जात हूँ साक्षी के पास, तो दिखात हूँ साक्षी रेडी होए कि नहीं होए। तो संगवारी हो, जय जोहार आप सबो झन ला। अउ ये एकर मेकअप मैन हे। Makeup women, women, makeup artist. Makeup artist women, okay. और ये एक्ट्रेस है और ये भाई है एक्टर। और कुछ बोलना चाहोगे तो बोल लो अपने व्लॉग में। मैं कुछ नहीं बोलूँ, अभी तो मैं व्लॉग भी मैं नहीं संभाल सकूँ, जो कैमरा के पीछे वही संभालही। तो आप मन ला अपडेट मिलत जाही, बने रहो इसी चैनल में। मैं कुछ नहीं बोलूँ, मोला नाश्ता चाहिए। तो सही में चाहिए। देख, आज मुहूर्त भी एकर मूवी के, अउ कौन कौन हे टीम में, फिर आगे मुहूर्त के समय दिखाहूँ आप मन ला। बने रहो व्लॉग में, ठीक है। अब बंटी के हो गए हे रेडी। एंट्री, वही बोलने वाला रहे हूँ, फिर एकदम मुंह चिपक गया। तो बताओ बंटी, कुछ अपने रोल में। जिसका रोल है वो बताएगा। जो कैमरा पकड़ा है उसी का रोल है। और वो बजने वाला है अभी घंटी, ओकर बाद होने वाला है एंट्री। तो अरे, इसको देख के याद है। ये दे, मैं भी हूँ। इसको देख के याद आया मेरे को वो वाला वीडियो, जब पूछते हैं डाइट तो नाम क्या है, तो सो हेलो एवरीवन, अब हम लोग जा रहे हैं सेट पे, मुहूर्त पे। तो संगवारी हो, अभी चलत हन हमन अपन मुहूर्त में। इधर मुड़ना है। अरे, यहाँ जाना है, कहाँ? कैसे, कहाँ जा रहे हो आप लोग? मैं कैमरा देख के पागल हो जाती हूँ। तो बने रहो। हो गए ना, चकाचक हो गए गाड़ी का। हमारी गाड़ी भी रेडी है। भैया, हम जाने वाले हैं। चलो, मिलते हैं। गणपति बप्पा। अच्छा हुआ भैया, हवन हो गया, सही हो गया, बढ़िया। हाँ। जगा रे बैगा। तो संगवारी हो, फाइनली हमर मुहूर्त हो गए मूवी के। अपन देखी हो, ये अपन टीम है पूरा। अब चलथन शूट लोकेशन में। जहाँ अपन मन ला शूट करना है वहाँ। मुहूर्त हो गए? हाँ, इसके साथ खिंचाएंगे, चलो। संगवारी हो, मोर मूवी के मुहूर्त फाइनली हो चुके हे। मूवी के नाम है जगार। चलो, चलो। तो आप मन बने रहो व्लॉग में, पूरे फिल्म के व्लॉग आप मन ला मिलते रही। तो संगवारी हो, बने रहो। तो संगवारी हो, ये है सर, एक्टर है सर हमारे फिल्म के। तो आज बोलोगे तो कुछ? संगवारी हो, ये हमर जगार मूवी के एक्ट्रेस। तो एक्टर, एक्टर, एक्टर। एक्टर। तो संगवारी हो, ये हमर जगार मूवी के एक्टर। हाँ। अभी कौन से एक्टिंग करत हे, आप मन मूवी में बने रहो, मतलब व्लॉग में बने रहो। देखते रहो कि ये का चीज के एक्टिंग करत हे। हाँ, मतलब जल्दी पता चले। तो संगवारी हो, फाइनली मेरा है, मेरा शायद। ये मैं पहनी हूँ, वो सर का है। वो मेरा है। फाइनली मोर मूवी के मुहूर्त हो चुके हे, सब चीज डन हो चुके हे। अब मोर शूट लगने वाला है, जो कि मोर लुक अभी चेंज होही, जो कैरेक्टर में हूँ वो लुक करे ल पड़ही। अभी मोर साथ में ही रक्षित। बेटा गोली लखा और खुश हो जा। ये माने मेकअप वाली दीदी मन। और गाड़ी चला में रहती है। तो बने रहो संगवारी हो, जितना बन पाही दिखाबो। अरे, आप भी तो आ रहे थे क्या? आ जाना। तो रुक गया था, आ गया। रूम के चाबी कोई रखो, रखो तो। तो संगवारी हो, हमन आ गए हन अभी अपन लोकेशन में। सब अपन मन रेडी होके आ गए हन। बाकी सब भाई मन तो आए, कैमरामैन के गाड़ी, ये खाना पीना वाली गाड़ी। अभी बाकी मेकअप तो यहाँ होही एकर मन के। ये सब से मेकअप कर सकते हैं। ये देख सकते हो। जैसे बंटी ते। मैं भी मेकअप करूँ अभी जाके आगे में ही। देखता हूँ अगर मोर का चीज़ थोड़ा बहुत अगर रोल वोल मिल जी तो अच्छा बात है, मेकअप कर लूँ थोड़ा से। मैं भी मेकअप करूँ का था। अच्छा, अच्छा, ले कर। अब ये हमर मेकअप वाली। मेकअप होगा, पता है? कर दूँ, एकर भी मेकअप कर दूँ, देख के बताबे कैसने। हाँ, बस ठीक एक बार घुलन जाओ। हाँ, बस यहाँ एकदम मेकअप हो गई पूरा तो। ओरिजिनल वाला मेकअप। अगर मेकअप नहीं करी ना तो यहाँ भी ऑलरेडी मेकअप हो जी यहाँ। यार, वो कहाँ है प्रोडक्शन? टेबल ही नहीं है। प्रोडक्शन जहाँ पर भी हो, यहाँ हाजिर हो जाओ, मुझे एक टेबल चाहिए। इधर रख लो। आपको वर्कशॉप लेना पड़ेगा भाई, ये लोग को। शाम को लेना पड़ेगा डेली। रोज रोज पैकअप के बाद डेली लेना पड़ेगा। नहीं कर पा रहे। बहुत बढ़िया आ रहा है। तुम्हारी डाल इधर देख के जो बात कर रहे हैं, एकदम सही है। वो इन लोगों ने इम्प्रोवाइज किया, अच्छा था। क्योंकि ये सीन वैसा रिफ्लेक्ट हो। Roll camera. Action. तो भाई, हमर मूवी शूट के अभी लंच टाइम होत हे, अउ अभी बजत हे 3:30 हो गए, 3:30 हो गए, अभी 3:30 होत हे, अभी होत हे हमर लंच टाइम। तो सब खाना खाए बर निकलत हे। निकल जाते हैं। तो अभी तो सही टाइम है, 4-5 बजे निकल जाएगा। 6 से पहले। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं पे एंड करथन। अभी नाइट शूट भी बचे हे मोर, अभी डायलॉग वगैरह याद करत हूँ, तो नाइट शूट हे, ते आप मन ह बने रहो। और कैसे लगिस आप मन ह बताओ। और मैं बहुत ज़्यादा थक गई हूँ, तो थोड़ा बैठे हूँ, आवाज़ भी आप मन ला पता चलत होही थोड़ा धीरे धीरे। बने रहो, अभी बहुत सारा अपडेट मिली, मैं पूरा शूट में रहने वाला हूँ। जय जोहार। तो गाइस, देखत हो आप मन कि अभी नाइट के शूट चालू हे, अभी फिलहाल ट्राई होत हे। ले। कुछ बोलबे सर? आज, हाँ, मैं बोलूँ, जरूर बोलूँ। आज साक्षी के परफॉर्मेंस बहुत अच्छा रहिस, जम्मो झन के जितना झन भी एक्ट करे हैं, बहुत अच्छा करे हैं। बस। Thank you sir. और मोर पहली बार के हिसाब से ठीक है, इसे जैसे सर मन बोलत हे तो अब आप मन देखो। ये आपके को-आर्टिस्ट भी है कि हमारे साथ। हाँ, बगल में। भाई लोग उतना आए नहीं छत्तीसगढ़ी का, भाई हमारे मराठी। मोला थोड़ा सा छत्तीसगढ़ी में प्रॉब्लम है, बट मैं यही कही सकता हूँ कि साक्षी हा बहुत अच्छे एक्ट्रेस है और दिखाती नहीं है, बट बहुत अच्छी एक्ट्रेस है। ये डायरेक्टर सर, प्रोड्यूसर सर मन ह। और मोला सच में मतलब अच्छा लगत हे शूट करे बर मूवी के, मतलब सच में अच्छा लगत हे संगवारी हो शूट करे बर, काबर कि मैं मोर फर्स्ट मूवी है और मैं अच्छा करें तेकर बहुत खुशी फर्स्ट टाइम। तो चलो, चलो सर।